खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी चन्दन पाल मुंनि बे हा माफिया सोरनि आशीर्बादाव थांनाय 10 बोसोरनिफ्रायनो जोंनि बिटिसि एबा 6 शिड्युल ओनसोलनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लक ओनसोलाव दाब दाब जायगायाव माबोरै दखल खालामबाय थानो हादों सोरनि आशीर्बादाव बेबायदि बिनि सायाव जेबो राहा लानाय जायाखै हा माफिया चन्दन पाला सोरनि आशीर्बादाव थांनाय 10 बोसोरनिफ्रायनो हा दखल खालामबोनो हाबाय थादों थारैनो दिनैनि समाव चन्दन पाल होनना बुङोब्ला थांनाय प्रमोद बर'नि आमोलनि खुंथायनि समावबो बे एखे जायगायावनो बे चन्दन पाला गावनि गोसो बायदियै हा दखल खालामनानै गोबां केस होनानै दोनदोंमोन गोबां पेन्डिं खालामनानै माखासे जौगाथाय खामानि मावनो हायो एबा समाजनि खामानि मावनो हायो बिथाङा खालामबोबाय थादों आरो बेखौ नोजोर बोनानै बनसुनिफ्राय गोख्रों दाबि आरो गोख्रों एक्सन लानायनि थांखि लादों बनसु आफादनिफ्राय गोख्रों दाबि जे क'क्राझार जिल्ला ब्रह्म धोरोमनि जा पाथरघाट ओनसोलाव बिटिसि सरकारनिफ्राय बे हाखौ होनाय जादोंमोन जे ब्रह्म धोरोम लुफुंनायनि थाखाय सरकारा हा होनाय जा बिटिसि सरकारा हा होनाय बेखौ होबथानानै लाखिनाय जा चन्दन पाल हा माफिया एबा भू माफिया बेखौ लानानै गोख्रों सोंखारिदों आरो गोख्रों दाबि दैखांदों दि चन्दन पालखौ थाबैनो पुलिस बिफाना एरेस्ट खालामनांगौ आरो बेफोरबायदि भू माफिया एबा हा माफियाफोरनि सायाव राहा लानांगौ होनना बुंदों जे बनसुनिफ्राय गोख्रों दाबि क'क्राझार जिल्ला ब्रह्म धोरोमनि मुङाव सरकारा हा होनायखौ सिख'नो नाजानायनि सायाव राहा लानांगौ थामहिनबा चन्दन पालनि सायाव राहा लानांगौ आरो बे समाव बनसुनि दैदेनगिरिफ्रा दाबि दैखांदों दि बे चन्दन पाला गोलाव समनिफ्रायनो बेफोरबायदि जोंनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लक ओनसोलफोराव एबा जोंनि बिटिसि ओनसोलाव दाब दाब जायगाफोराव बेफोरबायदि दखल खालामनानै केस होनानै माखासे खामानि मावनो हायै थासारि खालामना दोनो होननानै अजद दैखांदों बेखायनो थाबैनो बे चन्दन पालनि सायाव बिटिसि सरकार आरो पुलिस बिफाना थाबैनो एक्सन लानांगौ राहा लानांगौ आरो चन्दन पालखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ होननानै दाबि दैखांदों बनसुनि दैदेनगिरिफ्रा दानिया फैदो बिदिब्ला बनसुनि दैदेनगिरिफ्रा बे चन्दन पाल जाय गोलाव समनिफ्रायनो थांनाय 5 बोसोरनि खुंथायनि समाव बेबायदि चन्दन पाला हाखौ बेफोरबायदि दखल खालामनानै गोबां माने कब्जा खालामनो नाजानाय खौरांखौ नोंथांमोना गले गले नुबोदों आरो बेखौ लाना बनसुनिफ्राय माबायदि बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोना आबुङै खोनासंलांदों চন্দন পাল নামৰ এইটো ভূ মাফিয়া মাটি দালাল যোনটো মানে আমাৰ ট্ৰাইবেল বেল ব্লকৰ মাটি এইটো কাঢ়িবলৈ মানে তেওঁ দখল কৰিব মানে তেওঁৰ মানে কিবা এটা কৰি থৈছে বুলি আমি আমাৰ যিটো মানে ধাৰ্মিক সংগঠন তেওঁলোকৰ পৰা কাঢ়িবলৈ গৈছে যে তেওঁ ক'ৰ পৰা সাহস পালে যে আমাৰ ট্ৰাইবেল বেল এণ্ড ব্লক আৰু আমাৰ যিটো 6 শিডিউলৰ মাটিখিনি তেওঁ কাঢ়িবলৈ ক'ৰ সাহস পালে কোনে তেওঁক অধিকাৰ দিলে যে আমাৰ এই মাটিখন কাঢ়িবলৈ যোনটো মানে ব্ৰিটিছ চৰকাৰে অলৰেডি এলটমেণ্ট দিছে তেওঁলোকৰ স্থায়ী অফিচ কাৰ্যালয় বনাবৰ কাৰণে তো তেওঁক আমি ধিক্কাৰ দিছোঁ আমাৰ বড়ো নেশ্যনেল ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন বনচুৰ পৰা যে তেওঁ অতি শীঘ্ৰে তেওঁলোকক ক্ষমা খুজিব লাগে আৰু এই যোনটো আমি শুনিবলৈ পাইছোঁ কেছ এনেকুৱা মানে কোৰ্টত দি থৈ দিছে এইটো উইথড্ৰ কৰিব লাগে আৰু আমি বিটিচি চৰকাৰক তেওঁলোকক আমি অনুৰোধ কৰিছোঁ যে ভালকৈ অফিচিয়েলি ট'টেলি কমপ্লিট কাম কৰি তেওঁলোকক ভালকৈ এলটমেণ্টটো দিব লাগে আৰু চন্দন পালক অতি শীঘ্ৰে এৰেষ্ট কৰিব লাগে যে তেওঁ ট্ৰাইবেল বেল এণ্ড ব্লক আৰু 6 শিডিউল মাটিটো কি কাৰণত তেওঁ ক'ৰ পৰা সাহস পায় তেওঁ এইটো মাটিটো মানে দখল কৰিবলৈ সাহস পালে আৰু তেওঁ আমি দেখিবলৈ পাইছোঁ ইয়াতে টিঙত তেওঁ ৱাল দি তেনে তেওঁ নিজৰ মাটি বুলি তেওঁ মানে দাবী কৰিছে তেওঁ মাফিয়া এটা আমি দেখিবলৈ পাইছোঁ তেওঁৰ বহুতখিনি কেছ হৈ আছে যে বহুত জাগাত তেওঁ বোলে মানে ইলিগেলি মাটি দখল কৰে আমি শুনিবলৈ পাইছোঁ তো এইটো আমি প্ৰশাসন বা আমি বিটিচি চৰকাৰ আৰু অসম চৰকাৰক এইটোৱে অনুৰোধ জনাব বিচাৰিছোঁ তেওঁক অতি শীঘ্ৰে এৰেষ্ট কৰক আৰু এই যিখিনি সংগঠনসমূহৰ লগত তেওঁ তৰ্ক বিতৰ্ক তেওঁলোকক অতি শীঘ্ৰে তেওঁ ক্ষমা খুজিব লাগে যদি তেওঁ এইখিনি মানে অনুৰোধ কৰা যদি তেওঁ নামানে তো আগন্তুক দিনত আমি কিবা বেলেগ পদক্ষেপ ল'ব পাৰোঁ যিখিনি চৰকাৰী মাটি যোনটো বিটিচি চৰকাৰে অলৰেডি এলটমেণ্ট দিলে এই 3 ধাৰ্মিক সংগঠনক তো তেওঁ এটা মাটি দালাল আমি ক'বলৈ গ'লে এইটো লেণ্ড মাফিয়া যোনটো মানে এই যেটা নেকি আমি 2021 চনতে এটা মানে আমি শুনিবলৈ পোৱা গৈছোঁ যে লেণ্ড মাফিয়াবিলাকক এৰেষ্ট কৰা বা আইনগতভাৱে সাজা দিয়া তো তেওঁক তেনেধৰণৰে সাজা দিয়ক আৰু আইনগতভাৱে তেওঁক হস্তক্ষেপ কৰক যে লেণ্ড মাফিয়াত তেওঁ মানে জড়িত হৈ আছে আমি সবেই গম পাওঁ তো আমি অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আৰু বিটিচিৰ মুখ্য কাৰ্যবাহী সদস্য হাগ্ৰামা মহৰী ডাঙৰীয়াকো এইটোৱে অনুৰোধ কৰিছোঁ যে অতি শীঘ্ৰে তেওঁক এৰেষ্ট কৰক আৰু জেলত দিব লাগে